भाई हमार पियकर स्टार के बर्थडे पार्टी में जौन की एगो पियकर स्टार के पालतू पिल्ला गई रहा जौना के बढ़िया से खतरदारी भइल बा हमार भाई। जौन की पालतू पिल्ला जौन की काम एक रोला सिर्फ खेसारी भैया के रोस्ट कइल। जौन की आके भाई ते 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 पे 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 बोलतला हमार भाई आधा ओकर भाषा ना बुझातला। बाकी ओ दिन हम देखनी नाम हो विशाल सिंह हमार भाई। जौन की वीडियो एगो वायरल होता हो जवान के जौन की अपना गुरुजी के बर्थडे पार्टी में गइल बा। ओकरा कुत्ता नियर जो ना होला कि बिना बुलाहट मेहमान चल जाला तो ढकेल के घर से बाहर निकाल देवे के चाही। वैसा ही जौन की वहाँ से ठेकेल के ओकरा के जौन की भाई बाहर निकाल देवल गए हुए जौन की सोशल मीडिया पे काफी तेजी से वायरल होता है। वैसा आदमी जौन की खेसारी भैया के रोस्ट करता है हमारे भाई। जौन की तेते तेते आके बोलेला भाई सोशल मीडिया पर देखे नहीं सो वीडियो ते खेसारी लाल विधायक खेसारी लाल भाई ओकर तो हमारा आधा बोली ना समझ में आवला भाई। तो भाई जौन की विशाल सिंह इतना फेंकेलन हमार गुरुजी करलन तो गुरुए जी के बर्थडे पार्टी में जबरदस्त स्वागत भइल बा। जौन की वीडियो सारा पब्लिक देख चुकल बा भाई। कितना तार मान सम्मान बा पवन सिंह के आगे उ सब के उ देख लेल बा वीडियो में। उहे खेसारी लाल यादव के आके तू उल्टा सीधा बोले लो ते पे पू करे लो तो भाई आज तो पता चल गइल तार करेक्टर का बा।